कर देने कोई कर्मां वाले। संतों का संग कोई कर्मों वाले करते, सभी लोग नहीं। संतां दे संग विच मौज बहारां। संतों के संग में सचमुच मौज, मौज ही मौज। आत्मा भी प्रसन्न और मन भी प्रसन्न, तो परमात्मा भी खुश। कर देने कोई कर्मां वाले, संतां दा संग बड़े भागें नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागें नाल मिलदा। कर देने कोई कर्मां वाले, कर देने कोई कर्मां वाले। संतां दे संग विच मौज बहारां, संतां दे संग विच टुटदे ने कोई कर्मां वाले, टुटदे ने कोई कर्मां वाले। संतां दे चरणां च गंगा बगदी, संतां दे चरणां च गंगा बगदी। न्हांदे ने कोई कर्मां वाले, न्हांदे ने कोई कर्मां वाले। श्री राधे। नारायण। मूलं गुरोर्मूर्ति पूजा मूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। रजत जी। तस्मै रजत जी। श्री गुरुवे नमः। रजत जी। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्रह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री राम जय। हरि ओम। हरि ओम नारायण। हरि, हरि। श्री राम जय राम जय जय राम। बोलो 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 श्री राम जय राम जय जय राम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम, बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम हरि बोल। जय जय राम। श्री राम जय राम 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 जय जय राम। सीताराम, सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम, सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ, वे चेता आउंदा जदों तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ, वे चेता आउंदा जदों। छम छम अखियां चों नीर वगदे दिल तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालेआ, वे चेता आउंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ, वे चेता आउंदा जदों तेरा। जय हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। कुछ दिन गीता भगवत जी दे बरते। कुछ दिन गीता भगवत जी दे बरके। किते गया हारां वाला पालकी ते चढ़ के। किते गया हारां वाला पालकी ते चढ़ के। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ, वे चेता आउंदा जदों तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ, वे चेता आउंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे दिल रोंदा जदों मेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ, वे चेता आउंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ, वे चेता आउंदा जदों तेरा। श्री राधे। हरि बोल। जय हो। जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो। ने जिन्हां खादा परशाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ चूके दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ चूके दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। हरि बोल श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। संत समागम हरि कथा, तुलसी दुर्लभ दोय, सुत दार और लक्ष्मी, पापी के घर होय। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। तो शास्त्री महाराज इक कथा सनांदे हे। ओह् कथा महाराज जी ने बलोतरे च सनाई। अज्ज बी मिगी चेता ऐ। महाराज आखदे हे, संगत करनी अच्छे लोकें दी, कि जेह्ड़े सानू मंदर लेई जान, सानू तीर्थें उप्पर लेई जान, जेह्ड़े सानू सत्संग बांह फड़ियै लेई जान, उ'नें लोकें दी संगत करनी ते फिर बंदा पार होई जंदा। कुसंगत नहीं करनी, कुसंगत कोलों नरक अच्छा होंदा। आखदे परमात्मा नरक देई ओड़ेआ, पर कुसंगत नहीं देआ, भैड़े बंदे दा संग नहीं देआ, ओह्दे कोलों नरक खरा होंदा। नरक विच पाप घटदे ते भैड़े बंदे कन्नै रौह्ने कन्नै पाप दिनों दिन बधदे। तो महाराज सनांदे हे कि इक बारी मधुमक्खी दी ते भूंडा दी दोस्ती पेई। ते महाराज ने बलोतरे च सनाई ही गल्ल। जनवरी म्हीना हा, ठंडा दे दिन, इ'यां खु'ल्ले मैदान दे विच कथा होआ दी। बड़ी दुनिया बैठी दी। महाराज आखदे, इक पासे दा मधुमक्खी उड़दी आवा दी ही, दूए पासे दा भूंड उड़दा आवा दा। पैह्ले मिगी एह् दस्सो कि भूंडा दा तुसेंगी पता है ना? फिर गै समझ औनी कथा दी। भूंड ओह् होंदा जेह्ड़ा काला काला होंदा, मुट्टा, बड़ी सूंकर होंदी होंदी। ज्यादा करी ओह् गोहे विच होंदा, सरगाड़ा विच। जित्थै कुतै गोहा शोहा लग्गे दा होऐ, उत्थै बड़ा भूं, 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 भूं करदा। सूंकर ओह्दी बड़ी होंदी, पर ओह्दे पल्ले गुण कोई नेईं। महाराज सनांदे, इद्धरा मधुमक्खी आवा दी ही ते इद्धरा भूंड आवा दा, दौनें दी टक्कर होई, उड़दे उड़दे आवा दे। जिसलै दौनें दी टक्कर होई गेई ते भूंड बेहोश होइयै डिग्गी पेआ। जिसलै भूंड महाराज बेहोश होई गे ते मधुमक्खी ने सोचेआ कि एह्दी बेचारे दी मेरे कन्नै टक्कर लग्गी ऐ ते बेहोश होया, पापा दी अधिकारन मी। चलो इसी पानी पलैनी आं ते आपे होश आई जाना। तो मधुमक्खी ने भूंडा दे मुंहा विच पानी पाया। कोई 5 मिंट बाद भूंडा गी होश आई। जिसलै भूंडा गी होश आई ते ओह् भूं, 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 भूं करन लगा। केह् आखन लगा? आखन लगा, "मधुमक्खी, मैं तेरे कन्नै बदला लैना।" मधुमक्खी ने आखेआ कि भूंडा, बदले च कक्ख नेईं रक्खे दा, ऐवें निक्का जेहा जीवन ऐ, थोड़ा जेहा जीवन ऐ, थोड़ा जेहा जीवन असें प्रेम कन्नै कड्ढना ऐ। मधुमक्खी आखा दी, जेह्ड़ा मजा प्रेम बिच ऐ, ओह् मजा बदलें च नेईं ऐ। बदलें दे बिच बंदा मरी जाए ते नीच जोनियें च जंदा, ते प्रेम दे बिच बंदा मरे ते भगवान दे घर जंदा, क्योंकि राम गी प्रेम प्यारा ऐ। रामायण च लिखे दा ना, राम ही केवल प्रेम प्यारा, ते जानहि ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय राम राम आखा करो। राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। मधुमक्खी आखा दी, भूंडा, बदले च कक्ख निं रक्खे दा, थोड़ा जेहा जीवन ऐ, प्रेम कन्नै कड्ढना। जेह्ड़ा बदला लैने दी भावना तू सोचा दा, ओह् छोड़। आ अस दो जने मित्तर बनी जाचै। एह् महाराज ने कथा सनाई। आ दो जने दोस्ती पाई लैचै। पैह्ले ते भूंड मन्ने निं, पर उ'आं मधुमक्खी ने सैल ध्रोइयै समझाया ते भूंड महाराज मन्नी। जिसलै मन्नी गेआ ते मधुमक्खी दी ते भूंडा दी दोस्ती पेई। शास्त्री महाराज सनांदे हे, दोए दोस्त होई। कुदी कुदी दोस्ती पेई? भूंडा दी ते मधुमक्खी। जिसलै दोस्ती पेई गेई ते मधुमक्खी आखन लगी, भूंडा, हून अस दोए दोस्त होई गे। चल हां, इक दूए दा हून ड्रैस लेई लैचै, इक दूए दा परिचे पुच्छी लैचै, फिर इक दूए दे घर औगे जागे ते दोस्ती पक्की रौंह्दी। ते जे इक दूए दे घर आना जाना बंद होई जाए ते दोस्ती खत्म होई जंदी। मधुमक्खी ने पुच्छेआ, भूंडा, तू कुत्थै रौह्ना? तो भूंड आखन लगा, मधुमक्खी, मी एह् लंबड़े दा गोहा इत्थै रौह्ना, क्योंकि लंबड़े मतियां मंझां रक्खी दियां होंदियां हां, सैल गोहे दा सरगाड़ लाए दा हा बड्डा, ते भूंडा दा वास जेह्ड़ा ओह् गोहे बिच होंदा। मी इत्थै कोल लंबड़ें दे गोहे च रौंह्दा। ते भूंडा ने पुच्छेआ, मधुमक्खी, तू कुत्थै रौह्नी? मधुमक्खी ने आखेआ, मी राजे दे बागा च रौह्नी। मधुमक्खी दा कम्म ऐ फुल्लें दा रस चूसना ते शैह्द बनाना। मी राजे दा बाग ऐ बड़ा सोह्ना फुल्लें दा, मी उस बागा दे बिच रौह्नी। ते भूंड आखन लगा, "मधुमक्खी, एह् मेरा घर लाग्गै ऐ लंबड़ें दा गोहा, चल पैह्ले इत्थै गै चलने आं मेरे घर।" ते मधुमक्खी ने सोचेआ, जे मी एह्दे कन्नै गेई गोहे दे बिच ते में बी इ'यै लेई गै होई जाना जि'यै लेआ एह् ऐ। की निं इसी मी राजे दे बागा च लेई जां ते एह्दा कल्याण होई जाग बेचारे दा। सच्चें गै जेह्ड़े संत लोक होंदे ना, एह् जीव गी संगत च पजांदे, सत्संग च पजांदे, ते हर इक जीव दा कल्याण होई जा। क्योंकि जीव आत्मा जदुआं दी परमात्मा कोलों बिछड़ी दी ऐ, भड़का दी ऐ बेचारी। अज्ज दी निं भड़का दी ऐ। वैसे दिक्खेआ जाए ते आत्मा करियै दिखचै ते अस सारे गै इक आं, ते शरीर करियै दिखचै ते अस बक्खरे बक्खरे आं। कुसा दा रंग काला ऐ, कुसा दा गोरा ऐ। एह् ते मिट्टी ऐ भाई, जेह्ड़ी मिट्टी गी मता सेक लग्गी जाए, ओह् काली होई जंदी, ते जेह्ड़ी मिट्टी गी घट्ट सेक लग्गे दा होवे, ओह् गोरी रौंह्दी। है ते मिट्टी ऐ एह्। लेकिन इस मिट्टी दे विच जेह्ड़ा रौंह्दा ऐ, ओह् पवित्र आत्मा। आत्मा करियै अस सारे गै इक आं। ते जिसलै अस शरीर दिक्खने आं ते फिर अस बक्खरे बक्खरे नजर आने आं। जि'यां कोई 100 भांडा मिट्टी दा तुस लैओ, घड़ा, ओह्दे बिच पानी भरो ते इक सूरज उप्पर चढ़ा दा होंदा ते 100 सूरज उं'दे च बक्खरा बक्खरा लब्भा दा होंदा। कोई 100 सूरज थोड़े होई गे, भांडे बक्खरे बक्खरे न। ते जिसलै उ'नें भांडें गी तोड़ी ओड़ो ते इक्को सूरज रौंह्दा। इ'यां गै जि'यां सूरज इक ऐ, इ'यां गै आत्मा बी इक ऐ, परमात्मा बी इक ऐ, जेह्ड़ी सारें दे अंदर बेहियै असेंगी चेतन करा दी ऐ, शक्ति देआ दी ऐ। आत्म ज्ञान दे लेई मनुक्ख जन्म होए। मैं नहीं आखा दा, गुरु नानक देव आखा। गुरु नानक देव ने केह् आखे दा? "भई प्राप्त मानुष दोहरिया, गोविंद मिलन की ए तेरी वरिया, अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत बाझ केवल नाम।" तो गुरु नानक देव आप करतार, आप परमात्मा गै केई बारी मनुक्ख बनियै इस धरती पर आई जंदा, गुरु बनियै। साढ़े थुआड़े जे जेह्ड़े भुल्ले भड़के दे लोक, उ'नेंगी औंगली लांदा ते परमात्मा दे घर लेई जंदा। कुतै राम बनियै आई जंदा, कुतै कृष्ण बनियै आई जंदा, कुतै नानक बनियै आई जंदा, कुतै कबीर बनियै आई जंदा। जेह्ड़ा उं'दे आखे लगदा, ओह् इस्सा जन्म च पार होई जंदा, ते जेह्ड़ा नेईं आखे लगदा, ओह् इत्थै भड़कदा रौंह्दा, इत्थै गै खज्जल होंदा रौंह्दा। पर बड़ी मुश्कलें लब्भे दा असें मनुक्ख जन्म। इस मनुक्ख जन्म गी असें संतें दे आखे लग्गियै कुसा बन्ने लाना महाराज। तो मैं सना दा हा, मधुमक्खी आखन लगी, "भूंडा, पैह्ले तू मेरे घर चल, राजे दे बागा विच सोह्ने फुल्ल खिड़े दे न, सोह्नी सुगंध आवा दी ऐ, गोहे विच केह् आनी मुश्क।" ते इस करियै संत जेह्ड़े न, ओह् जीवात्मा गी गंदा चों बाहर कढदे न। जीव भुल्लियै ते गंदगी च फसे दा ऐ। पैह्ले पैह्ले चोइयें ऐकें कंढे चिक्कड़ होंदे हे, खोबे होंदे हे, ते जिसलै ओह् कोई डंगर बंदा खुब्बी जंदा हा, ते ओह् जि'यां जि'यां निकलदा हा, इ'यां धसदा जंदा हा बिच। पर जिन्ने धोड़ी कोई दूआ बांह् निं फड़े, ते ओह् चिक्कड़ा चों बाहर निं निकलदा। जिन्ना खोबे चों बंदा निकलने दी कोशिश करग, इन्ना ओह् बिच धसदा जाग, जित्थै दलदल होग। ते ओह् फिर दूआ बंदा कोई फड़े बांह् ते फिर ओह् बंदा बाहर निकलदा। इ'यां गै अस लोक इ'यां संसार दे दलदल विच फसी गेदे आं। संत लोक आंदे, उ'नें लोकें दी महिमा सनांदे जेह्ड़े लोक इस दलदल चों बाहर निकले हे, जिनें परमात्मा पाया हा। उ'नें लोकें दी महिमा सनाइयै ते जिस रस्ते उप्पर ओह् चले हे, उस रस्ते उप्पर आओ चलचे ते उस रब दे घर चलचे, जित्थे सारे जन्में दा दुख समाप्त होई जंदा जाई, जित्थे दुख खत्म गै होई जंदा जाई। उस्सा समें मधुमक्खी भूंडा गी राजे दे बागा च लेई गेई। जिसलै राजे दे बागा च लेई गेई ते उत्थे केह् करदी? हून गैस्ट जेह्ड़ा होवे, जेह्ड़ा अतिथि होवे, जेह्ड़ा परौह्ना होवे, उसी लोक केह् करदे? शैल ओह्दी खातर करदे। मधुमक्खी ने भूंडा गी इक फुल्ला पर ब्हालेआ। फुल्ला दी बड़ी सोह्नी सुगंध ठंडी ठंडी आवा दी ही। भूंडा गी आखेआ, "तू फुल्ला पर बैठ ते में तेरे लेई शैह्द लेई आनी आं, खाने पीने दा कोई प्रबंध करनी आं।" ते भूंड महाराज जि'यां फुल्ला पर बैठा, ठंडी वासना आई, भूंड गेआ सेई। ओह् गोहे च रौह्ने आह्ला भूंड अज्ज पैह्ली बारी फुल्लें पर बैठा। भूंडा गी नींदर आई। जि'यां परसों चौथ में पंजाब च करा दा सतवाह, ते इक माता आखन लगी, "महाराज जी, थुआड़े सत्संग च बड़ा मजा आया।" महा, "केह्ड़ी कथा दा?" आखन लगी, "कथा दा मजा नहीं आया, सौने दा बड़ा मजा आया।" महा, आखन लगी, "2 घैंटे सोह्नी नींदर पेई।" इत्थे ते मालक दी दया कन्नै, चलो, कल्ला दा मौसम ठंडा ऐ, ते नेईं ते धुप्प होंदी ही ते इस मौके सौने दा बड़ा मन करदा हा, बदो बदी अक्खां घटोंदियां हां। आखन लगी, "2 घैंटे इ'यां मी घर टिक्की खाइयै सौंदी ही, इत्थे मी सुत्ती दी गै रेही जिन्ना चिर तुसें कथा कीती। बड़ी नींदर आई कथा च।" तो मी तां सनाया कि भूंड भी जि'यां फुल्ला पर बैठा ते सलोई। इत्थे कैली भला राम मिलदा सत्संग च? इत्थे काम नहीं होंदा, इत्थे राम होंदा। घर की नहीं नींदर पौंदी? घर राम नहीं होंदा, काम होंदा। काम होंदा कम्म। जित्थे कम्म होवे, उत्थे नींदर कि'यां आवे? नींदर ते उत्थे आनी जित्थे मन गी विश्राम मिले। सत्संग च जिसलै मन गी विश्राम मिलदा, मन शांत होई जंदा। घर नींदर गै नहीं पौंदी, क्योंकि घर कम्म लब्भा दा होंदा, कम्म सौन गै नहीं दिंदा बंदे गी। जिन्नियां मतियां कामना होन, इन्ना मता बंदा दुखी होग, इन्ना इंसान मता दुखी होग। तो आखदे उस्सा मौके मधुमक्खी ने भूंडा गी फुल्ला पर सुआलेआ। आपूं मधुमक्खी ओह्दे लेई शैह्द लैन गेई। जिसलै शैह्द लैन गेई, पिच्छू दा राजे दा माली आया ते उन्न उ'ऐ केह्ड़ा फुल्ल टोकरी च पाया जेह्दे उप्पर भूंड महाराज सुत्ते दे हे। शैल फुल्ल खिड़े दा हा ते राजा पूजा करदा हा ते माली फुल्ल लेइयै जंदा हा। भूंड महाराज जी, माली लेई गेआ घर, माली ने ओह् फुल्ल दित्ते राजे गी। राजे ने उ'ऐ केह्ड़े फुल्ल जाई शिव जी दे मंदर चढ़ाए। अज्ज भूंड जेह्ड़ा कदें लंबड़े दे गोहे चों बाहर गै नहीं गेआ, अज्ज शिव जी दे मंदर पुज्जी गेआ। कोह्दा संग कीता? मधुमक्खी दा। एह् महाराज ने कथा सनाई दी, मैं नहीं, शास्त्री महाराज, बड्डे महाराज। उन्नै आखेआ कि मधुमक्खी दा संग करने कन्नै अज्ज भूंड शिव जी दे मंदर पुज्जी गेआ, जेह्ड़ा कदें गोहे चों बाहर गै नहीं गेआ। संग दा दिक्खो किन्ना प्रभाव ऐ महाराज जी। कुसंग नहीं करना, कुसंग कोलू ते नरक खरा। परमात्मा नरक देई ओड़ेआ, पर भैड़े बंदे दा संग नहीं देना। भैड़ा बंदा बंदे दे जीवन गी जींदे नरक बनाई ओड़दा, मोए दे छोड़ो, जींदे नरक बनाई ओड़दा। जिसलै भूंड शिव जी दे मंदर पुज्जी गेआ, राजे ने शिव जी दे मंदर चढ़ाई ओड़ेआ, भूंड मंदर च पुज्जी गेआ। मंदर इ'यां जान होंदा? मंदर उसलै जान होंदा जिसलै बंदे दे पुन्न होन। सत्संग उसलै जान होंदा जिसलै बंदे दे पुन्न होन। तीर्थ उसलै करन होंदे जिसलै बंदे दे पुन्न होन। मैं नहीं आखा दा, भागवत विच लिखे दा कि जब अनेक जन्मों के पुण्य जीव के आगे आते हैं, फिर उसको सत्संग मिलता है। इक दऊं पुन्न कन्नै सत्संग नहीं मिलदा, मते जन्में दे पुण्य कन्नै सत्संग मिलदा। ते जिल्ले पुन्न गै नहीं होन ते ओह् पुन्न फिर केह् होंदा कि पाप इस पासे बंदे गी लग्गन गै नहीं दिंदे। तुलसीदास ने आखे दे ना, "बड़े भाग मनुष्य तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा।" तुलसीदास एह् गल्ल आखदे न कि पापी बंदे कोल पैसा जरूर ऐ, लेकिन पापी बंदे कोल समां नहीं ऐ कि मैं दो घड़ियां परमात्मा दा भजन करी लैं। उसी समां गै नहीं ऐ बेचारे कोल। ते पैसा जेह्ड़ा, ओह् ते बंदे कन्नै गेटा सिद्धा बी नहीं जंदा। गेटा सिद्धा बी बंदे कन्नै पैसा चली जाए ते बंदा फिर बी आखे, लेकिन उस पैसे कन्नै जेह्ड़ा बंदा पुन्न करी ओड़दा ना, ओह् बंदे दा झाली च बी नहीं सड़दा, ओह् पुन्न बंदे दा कन्नै चली जंदा, उ'ऐ पुन्न जाइयै उसी अग्गें सुख दिंदा। तुसें गी सुख इन्ना चिर मिलने ना जिन्ना चिर थुआड़े पुन्न ना महाराज जी। जिसलै पुन्न मुक्की गे ते सुख बी मुक्की गे। पुन्न मुक्की गे ते सुख बी मुक्की गे। केईं लोक एह् बी प्रश्न करदे, "महाराज, ओह् बंदा परमात्मा गी मनदा गै हैनी, लेकिन दिक्खो किन्ना सुखी ऐ।" महाराज जी, अजें पिछला पुन्न ऐ ओह्दा, पिछला पुन्न ऐ ते अज्ज ओह् सुखी ऐ। जिसलै पिछला पुन्न मुक्की गेआ ना, उस बंदे दा पता बी नहीं लग्गना कुद्धरै गी गेआ ओह्। उस्सा समें मी दस्सा दा कि जिसले पुजारी आया, पुजारी ने उ'ऐ फुल्ल कट्ठे कीते ते जाई गंगा विसर्जन करी ओड़े, गंगा प्रवाही ओड़े। अज्ज ओह् भूंड जेह्ड़ा कदे लंबड़ें दे गोहे चों बाहर नहीं गेआ, अज्ज मंदर बी पुज्जी गेआ ते गंगा बी पुज्जी गेआ। गंगा इ'यां पुज्जन होंदा? गंगा ते भगवान कृष्ण दा चरणामृत ऐ। गंगा ते ओह् बंदा पुज्जी सकदा, बड़ी ज्यादा किरपा होवे। गंगा दे बारे च अग्नि पुराण आखदा ऐ कि जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे न। जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप खत्म होई जंदे न। जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दा 1000 जन्म दा पाप खत्म होई जंदा ऐ। क्यों? कृष्ण गै गंगा बने दे न। पद्म पुराण च दस्से दा कि कृष्ण भगवान गै असें लोकें दे पाप धोने लेई गंगा दा रूप धारण कीते दा कि कलयुगी लोक पापी होने ना, उं'दा पाप धोने लेई गंगा बनी ऐ। जिसलै अस गंगा, साढ़े जल कन्नै स्पर्श होंदा गंगा जल, ते साढ़े पाप उस्सा मौके बंदा विष्णु रूप होई जंदा महाराज, विष्णु रूप धारण करी लैंदा। गंगा दा इन्ना महात्म ऐ। इत्थूं सिद्धा दस्सेआ कि 1000 मील दूरा बी बंदा "जय गंगे, जय गंगे" आखी ओड़े ते गंगा उत्थूं पाप खिच्ची लैंदी ऐ ओह्दे। गंगा जल ते कुरुक्षेत्र दी मिट्टी, गंगा दा जल ते कुरुक्षेत्र दी धूड़ जिस शरीर कन्नै स्पर्श करी जाए, महाराज जी, ओह् मुक्ति गी प्राप्त करदा ऐ। कुरुक्षेत्र तां भगवान कृष्ण ने हजारां महाभारत युद्ध कराया, 18 अक्षौणी सैन्य तां कुरुक्षेत्र पजाई ही। भगवान गी पता हा कि जिन्न भी मरना, मेरे दर्शन करियै मरना ऐ, ते जेह्ड़ा मेरे दर्शन करियै मरग, अगर ओह् नरक आई गेआ ते फिर मेरे दर्शनें दा पुन्न केह् होया? इस करियै भगवान गी पता हा कि कुरुक्षेत्र दी धूड़, कुरुक्षेत्र दी मिट्टी जेह्ड़ी ऐ, जिस दे शरीर कन्नै स्पर्श होई जाग, ओह् मुक्ति गी प्राप्त होई जाग। तां भगवान ने उत्थे महाभारत युद्ध कराया। आखदे जिसले भूंड महाराज गंगा पुज्जी, पर संग कोह्दा कीता उन्नै? मधुमक्खी दा। जिन्ना चिर उसी मधुमक्खी नहीं मिली, इन्ना चिर भूंड कदे गोहे चों बाहर गया गै नहीं। तुस भी जिसले ऐसे बंदे कन्नै, संत कन्नै लगगे ओ, ओह् संत तुसें गी सत्संग लेई जाग, गंगा लेई जाग, ओह् संत तुसें गी परमात्मा दा नाम जपाग। शुरुआत गै उसले नाम दी होंदी ऐ जिसले बंदे गी कोई संत मिलदा ऐ। बिन हरि कृपा मिलु नहीं संता। रामायण च लिखे दा कि जब तक जीव उप्पर नारायण दी कृपा नहीं होंदी, तब तक ओह्दा कुसा संत सतगुरु कन्नै मलाप नहीं होंदा, कदे नहीं होई सकदा। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालिया। किते साढ़ी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ। तुस सुन के अपनी सनाओ हारां वालड़ेआ, किते साढ़ी गली वालेआ, ओ बंसरी वालड़ेआ। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, हरि बोल। रोज मैं तेरे सत्संग आवां, रोज मैं तेरे सत्संग आवां, रोज मैं तैनूं याद करावां, रोज मैं तैनूं याद करावां। देना रोज भला मुरली वालड़ेआ, ओ दुख देना रोज भला, ओ हारां वालड़ेआ, ओ किते साडी गली वालेआ, ओ बंसरी वालड़ेआ। तुस सुन के अपनी सना, मुरली वालड़ेआ। जय हो श्री राधे। हरि बोल। श्री राधे। अर्जुन वांगू कोल बिठा के, अर्जुन वांगू कोल बिठा के, बांग सुदामा गल नाल ला के, बांग सुदामा गल नाल ला के, सानू भी गल नाल ला मुरली वालड़ेआ, किते सानू भी गल नाल ला, ओ हारां वालड़ेआ, किते साडी गली वालेआ, बंसरी वालड़ेआ। उठावां। बूझ मैं कुत्थै कागे उडावां। कागे उडावां नाले औंसियां पावां। कागे उडावां नाले औंसियां पावां। कित साडे we कर फेरा पाओ मुरली वालड़ेआ। कित साडे we कर फेरा पाओ हारां वालड़ेआ। कित साडी गली वल आओ बनसरी वालड़ेआ। उस सुनत अपनी सुनाओ मुरली वालड़ेआ। हरी बोल। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। कित सानू भी अपना बना मुरली वालड़ेआ। कित सानू भी अपना बना हारां वालड़ेआ। कित साडी गली वल आ बनसरी वालड़ेआ। उस सुनत अपनी सुना मुरली वालड़ेआ। श्री राधे। हरी बोल। हरी बोल। की जय। तो मैं सुना दा हा कि मधुमक्खी जिसले शैह्द लेइयै आई भूंडा वास्ते, और जिस फुल्ला पर भूंडा गी सुआले दा हा, ओह् फुल्ल गै नेईं। मधुमक्खी शैह्द लेइयै आई, सोचन लगी, "मेरा मित्तर कुत्थै गेआ भूंड?" सोचदी सोचदी जिसले महाराज जी, जय, ते साढ़े बुट्टू मंत होर, साढ़े बिश्नाह दे मंत जी, इंदे कन्नै बैठे दे से इंदे गुरु महाराज, संत समागम हरि कथा, जित्थे संत औंदे, उत्थे इक दिन मुरली आह्ला बी औंदा। आखदे न, "भागां आह्ली दे घर संत परौह्ने, कर्मां आह्ली दे घर संत परौह्ने।" केह्ड़ा? भागां आह्ली दे घर संत परौह्ने। ठीक ऐ। तो मैं सना दा हा कि उस मौके जिसलै मधुमक्खी गेई मंदर, पता लग्गा फुल्ल गंगा पुज्जी ऐ। जिसलै गंगा गेई ते अग्गें फुल्ला पर भूंड बैठे दा ते गंगा दी सैर करा दा। मधुमक्खी आखन लगी, "मित्तर, मी तेरे लेई शैह्द लेआंदा ते तू इत्थै।" उन्न आखेआ, "तेरा संग कीता ते अज्ज गंगा पुज्जी गेआ, जेह्ड़ा गंगा पुज्जी गेआ, ओह् स्वर्ग पुज्जी गेआ। हून मिगी स्वर्ग गी जान दे।" कैली कि जे तू मेरा संग करदी ते दौनें गोहे बिच मरना हा, ते गोहे च मरदे ते दोए नरका गी जंदे। तेरा संग करने कन्नै मंदरा बी होई आया शिव जी दे, ते शिव जी दे मंदरा दे बाद च गंगा बी पुज्जी गेआ, ते जेह्ड़ा गंगा जी दियां हड्डियां पुजदियां, ओह् स्वर्ग पुज्जी जंदा। इस करियै मैं स्वर्ग आई जा ना। एह् महाराज ने गल्ल सनाई ही अदूं, तो मी तां चेता ऐ कि संग करना ते मधुमक्खी दा करना, जेह्ड़ी सानू फड़ियै सत्संग च लेई जाए। तो मी सना दा हा, भागां आह्ली दे घर संत परौह्ने। आखदे, परौह्ने ते सारे दे आंदे, पर कर्मे आह्ला होंदा जेह्दे संत जान, महाराज जी। इक बारी जेह्ड़ा इत्थै शैल कम्म करदा ना, ओह्दी चर्चा भगवान दे घर बी होआ दी होंदी, सारे लोकें च होआ दी होंदी। ते आखदे, इक बारी भगवान कृष्ण अपने भगतें च बेहियै संत कबीर दी चर्चा करा दे। भगवान आखा दे, "भगत बड़े होए, पर संत कबीर जैसा भगत नहीं होया।" धन्न आ ओह्दी घरै आह्ली माता लोई, जेह्ड़ी संतें गी कदें घरा भुक्खा नहीं जान दिंदी। जिसलै भगवान चर्चा करा दे हे ते अर्जुन बोली पे, आखन लगे, "भगवान, मैं बी थुआड़ा भगत आं ते तुस मेरी कथा नहीं करा दे, कबीर दी कथा करा दे।" भगवान आखा दे, "कलयुग बिच भक्ति करना बड़ा औखा ऐ भाई, एह् घोर कलयुग चला दा, एह्दे च भक्ति करना बड़ा औखा ऐ।" इस करियै कबीर कलयुग बिच भक्ति करा दा ऐ। ते ओह्दी माता लोई कर्मे आह्ली, ओह्दी घरै आह्ली, जेह्ड़ी साधु संतें बिच गै भगवान दिखदी ऐ। ते अर्जुन आखा दे, "प्रभु, चलो हम कन्नै दर्शन करी आने आं माता लोई दे, कबीर दे, ते कन्नै परीक्षा लेई आने आं, भला जेह्ड़ी तुस गल्ल आखा दे ओ सच्च ऐ कि नेईं ऐ?" ते आखदे, उस्सै समें भगवान कृष्ण अर्जुन संतें दा चोला पाया, ते संतें दा चोला पाइयै ते इस मृत्यु लोक च आई कबीर दे घर। अग्गे कबीर कपड़ा बेचन गेदे हे, ते कपड़ा बेचियै जेह्ड़ा प्रसाद लेआना, उ'ऐ संतें दा भोग लगदा। ते संतें कोलू बचे दा जेह्ड़ा प्रसाद आ, ओह् आपूं खंदे। पैह्ले संतें गी भोग लाना ते फिर आपूं खाना। जिनें घरें संतें दी फराटी नहीं, ओह् घर थोड़े न। उ'नें घरें गी ते घर गै नहीं साढ़े शास्त्रें आखेआ। घर उ'ऐ जिनें घरें संतें ब्राह्मणें दी जूठ खिल्लरे। आखदे, जिस घरा च साधु ब्राह्मण दी जूठ खिल्लरे, उ'ऐ घर होंदा। ते जिनें घरें च संतें दे ब्राह्मणें दे चरण नहीं पौंदे, ओह् घर कैह्दा? तो आखदे, जिसलै भगवान संत बनियै माता लोई दे घर आए, कबीर अग्गे कपड़ा बेचन गेदे, ते जेह्ड़ा कपड़ा बेचियै प्रसाद आह्नना, ओह्दा गै भोग लाना संतें गी। माता लोई घर हे, जिसलै भगवान ने दरवाजा खड़काया ना, दरवाजा खड़काया ते केह् दिखदी? दरवाजा खोलदी ते सामने संत दिखदी। ओह् संत कौन ऐ? मुरली आह्ला आए दा, संत बने। जिसलै संतें गी दिक्खेआ ते चाऽ चढ़ी गेआ, बड़ी खुश होई, फूड़ी डाही ते बठाई ओड़ेआ। भगवान आखा दे, "माता, असेंगी भुक्ख ऐ लग्गी दी, पैह्ले भोजन करा।" हून बचैरी भोजन कुत्थूं कराए? घर आह्ला गेदा कपड़ा बेचन ते गरीबा गी दुहार कोई दिंदा निं। आखदे, जिसलै उन्नै आखेआ, "माता, भुक्ख लग्गी दी, भोजन करा," ते बचैरी अंदर सप्पी जंदी, पानिया दा पतीला चुल्ली पर रखदी ते दिखदी, हून घर आह्ला औंदा, पलेआ औंदा ते कुछ बना। तरकालां पेई गेइयां, कबीर निं आए। जिसलै नेईं ना आए ते बचैरी संतें कोलों चोरी चोरी गली गली फिरा दी, लोकें गी आखा दी, "मेरा सब कुछ गिरवी रखी लैओ, चुल्ली दे भांडे बी गिरवी रखी लैओ, कपड़े बी गिरवी रखी लैओ, मिगी राशन देओ, मेरे घर संत भगवान आए दे।" तो आखदे, लोक आखा दे, "बड़ा राम राम जपदे ओ दोए जी, संतें गी रुट्टी बी नहीं खलाई सकदे।" ताना मारेआ, बचैरी बापस आई जंदी। जिसलै कुसै ने दुहार नहीं दित्ता ते फिर केह् करदी? भांडे चुकदी, कपड़े चुकदी गंढ, ते बाणिया दी दकाना पर चली जंदी। ते केह् आखदी माता लोई? ओ माता लोई दे घर जुल्ला ऐ पराना, ते गैह्ने निं रखदा कोई बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। आखदे गली गली लेइयै फिरा दी ऐ, कोई दुहार निं देआ दा। जिसलै कोई दुहार निं देआ दा ते बेचारी बाणिया कोल जंदी ते केह् आखदी बाणिया गी? रसोई दे भांडे बी कट्ठे कीते दे, बस्तर बी कट्ठे कीते दे ते बाणिया गी आखदी, मेरे संत आए दे न। बाणिया केह् आखदी? ओ बस्तर बर्तन बी लै लै बाणिया, ते बस्तर बी लै लै, ओ बस्तर बी लै लै बाणिया, ते बर्तन बी लै लै, राशन दे मिगी भाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। जय हो, जय हो। श्री राधे, हरि बोल। जय हो। आखदे केह् करने मते मैह्ल जे संत निं घर औन। इ'यै लेइयां कुल्लियां खरियां जित्थै संत भोजन करन। इ'यै लेइयां कुल्लियां भागें आह्लियां होंदियां। ते केह् आखदे, बाणिया दे मना च पाप आई गेआ। लोई गी दिक्खियै ना पाप मना च आई गेआ, क्योंकि लोई पतिव्रता सुंदर बड़ी ही, है अनपढ़ ही बेचारी। कबीर दी गल्ला पर अमल करदी ही। कबीर ने आखे दा हा, लोई, संत गै भगवान होंदे नी। जेह्ड़ा संतें दी सेवा करदा, उसी इस्सै जन्म च भगवान मिलदे नी। तो बेचारी संतें गै भगवान मनदी ही ओह्। ते बाणिया दे मना आखा दा, बाणिया आखा दा, तुगी दुहार देइयै लैना कुत्थूं? इक शर्ता पर तुगी मी दुहार देंग, जे जिंद गैह्ने रक्खे। बेचारी दी अक्खियें चों अत्थरू बगी गे, रोई पेई। भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी तूं कि अज्ज में संतें गी भोजन बी निं कराई सकदी, मिगी जिंद गैह्ने रक्खने पवा दे। तो केह् आखदी माता लोई? बाणिया आखदा, ओ बर्तन निं लैने लोइये, ते तेरे बस्तर निं लैने, ओ बर्तन निं लैने लोइये, ते तेरे बस्तर निं लैने, जिंद रख गैह्ने, तूं लोइये नी लेई जा राशन उधारा। तूं लोइये नी लेई जा राशन उधारा। तूं लोइये नी लेई जा राशन उधारा। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कूला दे भाग जागे दे। अज्ज समझी लैओ कि पूरी निक्की कूला दे बिच संत आए दे, पूरे पिंडा दे भाग जागे दे, क्योंकि सारे पिंडा ने थोड़ा थोड़ा हिस्सा पाए दा होना, ते जिदा जिदा बिच हिस्सा पेदा, ओह् सारें गी पुन्न मिला, सारें गी पुन्न मिला। इ'यै भगवान कोल मंगना, भगवान साढ़े ग्रां च संत औंदे रौह्न, साढ़े ग्रां च सत्संग होंदे रौह्न, कीर्तन होंदे रौह्न, भगवान दी महिमा लग्गी र'वै। तो केह् आखदी माता लोई? माता लोई आखदी, केह् करना मता, दुआर चाढ़ियै कुत्थों मुक्कग? केह् आखदी, चलो मिट्ठा भत्त बनाइयै संतें गी खलाई ओड़नी। ते मिट्ठा भत्त कैह्दा बनदा? चौल, घ्यो ते खंड। ते केह् आखदी, तो मी तां सना दा हा, अज्ज निक्की कूला दे नां दी ताड़ी मारी ओड़ो। सारे ग्रां दी भाग जागे दे। कैली आले दुआले सारे सत्संग होंदे हे, पर इत्थे बई मी पैह्ली बारी एह् दिक्खेआ। मी बी अगर 18 साल होई गे इत्थे बैठे दे। घरें होंदे होने ना बे, घरें अपने अपने दे होंदे होने, पर सांझा सत्संग जेह्ड़ा होना, ओह्दे कन्नै ग्रां दे बिच प्रेम बधदा, प्यार बधदा। तो केह् आखदे उसले? मैं सना दा हा, ओ चावल भी पा दे बाणिया, ते घ्यो भी पा दे, खंड पाई दे मिगी, भाई बाणिया वे मेरे संत परौने। भाई बाणिया वे मेरे संत परौने। भाई बाणिया वे मेरे संत परौने। भागां वाली दे घर संत परौने। करमां वाली दे घर संत परौने। माता लोई दे घर संत परौने। भागां वाली दे घर संत परौने। तो तां बी सनाना, माता लोई खंड घ्यो ते चौल लेई गेई। अग्गें घर संत बैठे दे, संत कौन आए दा? बंसी आह्ला। बंसी आह्ला संत बनियै आई गेदा ओह्दे घर। अज्ज दिक्खने आं माता लोई कुत्थूं रुट्टी खलांदी ऐ। तो आखदे बचैरी चोरी चोरी राशन लेइयै आई, जिंद गैह्ने रक्खी आई। बाणिया गी वचन करी आई कि बाणिया, मैं तेरा वचन पूरा करंग, पैह्ले संतें गी भोग लाई लैन दे। तो आखदे उस समें जिसलै घर आई ते सोचा दी संत भगवान हुंदे, ते केह् आखदी, ओ न्हाई धोइयै माता लोई, अज्ज लग्गी रसोई। न्हाई धोइयै माता लोई, अज्ज लग्गी रसोई। बनाया लोइये नी तेरे संत परौने। आए लोइये नी तेरे संत परौने। आए लोइये नी तेरे संत परौने। भागां वाली दे घर संत परौने। करमां वाली दे घर संत परौने। माता लोई दे घर संत परौने। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। ते जिसले न्हाई धोइयै रसोई लग्गी, संतें दा भोजन बना दी, सीताराम सीताराम गा दी, चाऽ कन्नै रुट्टी बना दी। आखदे जेह्ड़ी चाऽ, उसी आखदे श्रद्धा गी। श्रद्धा दा नां चाऽ। जेह्ड़ा श्रद्धा कन्नै कर्म कीता जाए, ओह् 100 च 100 बटा फल दिंदा परमात्मा। चाऽ कन्नै जेह्ड़ा कीता जाए। ते जेह्ड़ा रोंदे धोंदे कीता जाए, ओह्दा खर्चा बी होई जंदा, समां बी बर्बाद होंदा ते फल बी हैनी लभदा। तो इस करियै माता लोई चाऽ कन्नै राम राम गा दी ते रुट्टी बना दी, ते मेरे घर संत आए दे। तो आखदे, उस्सै समें केह् आखदे, जिसलै संतें दिक्खेआ सवेरे दी अंदर बड़ी दी सतिये, भगवान आखा दे, "एह्दे घर हैनी ओह् कक्ख बी, तां अंदर बड़ी दी, चलो अंदर दिखचै भला केह् ऐ करा दी।" ते जिसलै भगवान ने रसोई झांकी मारी ना, अग्गें बेचारी मिट्ठा भत्त थालियें च पा दी। ते भगवान दी दृष्टि पौंदे ओह् मिट्ठा भत्त सप्पन पदार्थ बनी गे। अर्जुन आखा दे, "भगवान, तू आखा दा एह् गरीब ऐ, एह् भगवान तुस आखा दे गरीब ऐ, मी 5 साल स्वर्ग रेही आए दा।" अर्जुन जेह्ड़ा 5 साल स्वर्ग रेही आया। आखा, "मी 5 साल स्वर्ग रेही आया, इ'यै लेई रुट्टी ते मी स्वर्ग च निं दिक्खी जेह्ड़ी माता लोई ने बनाई। जेह्ड़ी प्यार कन्नै चीज बनाई दी ऐ, ओह्दा स्वाद गै बक्खरा होंदा महाराज जी। जेह्ड़ी प्यार कन्नै रुट्टी बनाओ, ओह्दा स्वाद गै बक्खरा होंदा, ते जेह्ड़ी रोंदे रोंदे बनाओ, ओह् गैस करी ओड़दी।" ते उस्सै समें केह् आखदे, संतां ने जदों झांकी अंदर मारी, ते केह् करा दी माता लोई? संतां ने जदों झांकी अंदर मारी, ते मिट्ठा भोजन बनाया लोइये नी तेरे संत परौह्ने। हाय लोइये नी तेरे संत परौह्ने। हाय लोइये नी तेरे संत परौह्ने। हाय लोइये नी तेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। हरि बोल। जय हो। तो संत भी भाई उस घर गै होंदे जिस घर पतिव्रता स्त्री हो, उत्थे संत भी औंदे। कैली कि उत्थे सेवा होनी है। ते जित्थे पर्स मूंढे उप्पर टंगोए दा रवे, उत्थे ते महाराज कुत्ता भी नहीं गेटा दे अंदर बड़दा। सिद्धी गल्ल मैं दस्सां, देखो, मैं स्हेई गल्ल दस्सां, उत्थे कुत्ता भी नहीं अंदर डरदा जंदा। तो मैं तां सना दा हा, तुस दिक्खे नी, केइयें घरें ञ्याणे खेलदे रौंह्दे ते केइयें घरें ञ्याणे जंदे गै नेईं। कैली कि उ'नेंगी पता कि आंटी बड़ी गुस्से आह्ली ऐ। जेह्ड़ियां आंटियां ना, उं'दे घर नहीं बड़दे ऐ ञ्याणे। तो उस्सै समें महाराज जी, माता लोई पतिव्रता, इ'यां गै पतिव्रता दे घर गै संत औंदा। तो मैं तां सना दा हा, कल मुख्तियार सिंह आखा दा हा ना, भई भगवान तेरी घर आह्ली अच्छी ऐ ते तां भई तेरे घर मौजां बज्जी दियां न। ओह् खरी ऐ जेह्ड़ी तेरे कन्नै रवा दी। ते मी मुख्तियार गी आखा दा, महां, जे तेरी कमली होवे ते आखा दा, कदें नहीं मेरे कन्नै औंदी। नहीं, स्हेई बेचारा आखा दा। हैं? आखा दा, इस करियै ते प्यार ते एह्दे कन्नै घर आई जाए। अस जे चली बी जागे ते साढ़े कन्नै कु'न औना? कुसै ने बी नहीं औना। ते फिर उत्थे कुत्थे संत आवा दे? हुन मुख्तियार गी चाह् बनाना बी नहीं औंदी, ते संत कुत्थों आवा दे? ते तां मैं सना दा हा, कल तां ओह् आखा दा, आखा, "भई तेरी घर आह्ली भई तेरा साथ पूरा देआ दी।" घर आह्ली साथ देवे ते मौजां लगदियां न महाराज। गड्डी दे दोए टायर गै स्हेई होन ते गड्डी चलदी ऐ, इक टायर पैंचर होए ते हैनी चलदी। तो इस करियै मैं सना दा हा, उस्सै समें माता लोई संतें अंदर झांकी मारी ते ओह् मिट्ठा भत्त सप्पन पदार्थ बनी। जिसलै संतें गी रुट्टी खलान लगी माता लोई, ते केह् आखदी चाऽ कन्नै, हत्थ जोड़ियै संतें अग्गें खड़ोई जंदी, केह् आखदी? आओ वे संतो, भोजन कर लो। इक बारी कबीर गी कुसै ने पुच्छेआ, कोई बंदा कबीर दे घर गेआ ते अग्गें महाराज 10-20 संत बैठे दे भोजन करा दे। ते ओह् बंदा कबीर गी आखन लगा, "यार, मेरे घर बी संत इ'यां रोज भोजन करन ते कि'यां संत औंदे?" ते कबीर ने आखेआ भी सारा कमाल एह् मेरी घरै आह्ली लोई दा। उन्नै आखेआ, "ओह् कि'यां?" उन्नै आखेआ, "दिखदा र'वो।" कबीर ने आखेआ, "लोई, घ्यो दा डब्बा लै, घ्यो दा टीना लै ते ओह् मिट्टी दी घानी च सुट्टी ओड़।" ते लोई ने घ्यो दा टीना लेआ ते मिट्टी दी घानी ही, ओह्दे च सुट्टी ओड़ेआ। आखदा, "सारा लोई दा कमाल ऐ।" आखन लगा, "जे मी इ'यां करां ते मेरे बी संत आङन।" उन्नै आखेआ, "तेरे बी औङन।" घर गेआ ते जि'यां कबीर लेटे दा हा, इ'यां लेटी गेआ खट्टा उप्पर। ते घर आह्ली गी आखन लगा, "घ्यो दा टीना लेइयै ते जाओ घानी च सुट्ट।" घर आह्ली आखदी, "मोया, पागल ते निं होई गेआ तूं? पैह्ले दिन गै सत्संग गेआ तेरा, केह् बोला दा तूं?" भाई, लोई ऐसी ही, ओह् संतें गी भगवान मनदी। ते केह् आखदी? आओ वे संतो, भोजन कर लो, अज खुशी विच लोई समाई बाणियां वे मेरे संत परौह्ने। आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। जय हो श्री राधे। जय हो। जिसलै संत आन लगे ना रुट्टी खाइयै, ते संत थोड़े हे, ते भगवान कृष्ण आए दा हा। ते संत इ'यां आशीर्वाद देआ दे, केह् आखा दे? ओ खाई पीए संतां जदों सीस जे दित्ती, खाई पीए संतां जदों सीस जे दित्ती, तेरी पत रखे रघुराई लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। हरि बोल। जय हो। तो संत ते चली गे आशीर्वाद देइयै ते तेरी पत आपे राम रखग, रघुराई राम रखग, ते आए दा ते राम हा। तरकालां पेई गेइयां, जिसलै कबीर घर आए ते लोई खुशी दे विच अंदर बाहर फराटियां मारा दी, चाऽ चढ़े दा। कबीर आखन लगे, "लोई, अज्ज बड़ी खुश आं, केह् गल्ल?" आखन लगी, "महाराज, तुस आखदे ना संत भगवान होंदे, अज्ज साढ़े घर संत परौह्ने आए दे।" ते कबीर ने आखेआ, "भुक्खे गे होने?" आखन लगी, "नेईं महाराज, मी भुक्खे निं जान दित्ते।" उन्न आखेआ, "तूं कुत्थूं खलाया भोजन?" उन्न आखेआ, "महाराज जी," बचैरी रोई पेई, अक्खें चों अत्थरू बगी गे। आखन लगी, "महाराज जी, मी संत भुक्खे हैनी जान दित्ते, पर अपना शरीर बंधे पाई आई।" चले? ठीक है। ठीक है। तो केह् आखदे? माता लोई केह् आखदी? ओ नीर पेआ बरसे बाणिया ते बदल पेआ गरजे, अज्ज बचने दा झूठी होई बाणिया वे मेरे संत परौह्ने। हाय बाणिया वे मेरे संत परौह्ने। हाय बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। जय हो। जय हो। केह् आखदी माता लोई? माता लोई आखदी, बाणिया, बदल पवा दा ऐ, गलियें गोडे गोडे चिक्कड़ ऐ, काली न्हेरी रात ऐ, राती दे 12 बजे दे न, बाणिया दा घर दूए म्हल्ले ऐ, कि'यां आवां? अज्ज मी बचने दा झूठी होई जंदी लभदी, क्योंकि शरीर कन्नै बंदे दे निं जंदा, पर वचन कन्नै जंदा महाराज जी। शरीर इत्थै सड़ियै सुआह् होई जंदा, जेह्ड़ा वचन ऐ ओह् बंदे दे कन्नै जंदा। तो आखदे उस्सै समें केह् होआ, मैं पिच्छे केदारनाथ गेदा हा पिछले साल, ते उत्थै घोड़े चला दे हे उप्पर, सुआरियां लेआ दे। तो 22 किलोमीटर घोड़ें दा बुरा हाल बेचारें दा, बुरी हालत घोड़ें दी। वैष्णो माता कोलों बी मती चढ़ाई। ते मेरे कन्नै इक संत हे, मी संत गी पुच्छेआ, महां, घोड़े केह्ड़ा कोई माड़ा कर्म कीते दा ऐ, जेह्ड़े बेचारे इस केदारनाथ दी चढ़ाई चढ़दे उतरदे ते साह् कन्नै साह् निं रला दा बेचारें। ते चलो, महां, घोड़ें दे पाप कीते दे, ते घोड़ें दे कन्नै जेह्ड़े चला दे उप्पर हेठ लेइयै, ओह् संत बोलेआ कि घोड़े ओह् न जिनें चोरियां कीती दियां, झूठ मारे दे। ते एह् जेह्ड़े कन्नै घोड़े दे चला दे न, इ'नें इंदी झूठियां गुआहियां दित्ती दियां। घोड़े दे पाप कीते दा ते अज्ज घोड़े बनियै उप्पर हेठ जा दे न, पर जेह्ड़े कन्नै चला दे न, घोड़ें दे उप्पर हेठ जंदे न जेह्ड़े लेइयै, इ'नें इंदियां झूठियां गुआहियां दित्ती दियां। जेह्ड़ा बंदा कुसै दी झूठी गुआही दिंदा, उसी बी उन्ना गै पाप लगदा जिन्ना पाप करने आह्ले गी लग्गे दा होंदा। तां मां लोई आखा दी कि वचन कन्नै जंदा, शरीर कन्नै निं जंदा। जेह्ड़े समझदार लोक न, ओह् तां अपना जीवन बड़ा साफ सुथरा रखदे न। उ'नेंगी पता इत्थै रौह्ना ते है निं, पता निं कुसलै त्यारी होई जानी, ते कैह्दे लेई पापां दियां पंडां बन्नियै सिरा पर लेनियां न? उ'ऐ पापां दियां पंडां बंदे गी डोबी ओड़दियां। पंडां खोलनियां न, असें बन्ननियां निं ऐ। उस्सै समें माता लोई आखा दी, अज्ज बचने दा झूठी होई जंदी लभदी। क्यों? कि बरखा पवा दी ऐ, बिजली कड़का दी ऐ, गलियें चिक्कड़ ऐ, कि'यां आवां? ते भगत कबीर आखा दा, लोई चिंता निं कर, तुगी मैं बचने दा झूठी निं होन देंग। बेही जा मेरे कनाड़े, तुगी बाणिया दे घाट छोड़ी आवां। वचन कन्नै जंदा, शरीर कन्नै निं जंदा। बेही जा मेरे कन्नै। आखदे जिसलै भगत कबीर ने लोई गी कनाड़े चाढ़ेआ ना, जिसलै कमरे अंदरा बाहर निकलेआ, बरखा बड़ी ही, उस्सै मौके बंसी आह्ले ने उप्परा सतड़ी फड़ी लेई लोई दे उप्पर। इ'यां सतड़ी फड़ियै आई गेआ भगवान, ते मेरी लोई उप्पर कोई बरखा दी कणी निं पेई ऐ, क्योंकि इन्नै मिगी रुट्टी खलाई दी ऐ। भगवान निं कुसै दा दुआर रखदे। भगवान अग्गें आखना, भगवान, अस खलाने आह्ले बनचै, खाने आह्ले निं बनचै। मैं बड़ा खुश होआ दा सारे निक्की कूला आह्ले उप्पर, कैली कि जरूर लप लप चौल तुसें पाए होने, पैसा पाया होना, दाल पाई होनी। एह् बड़ा बड्डा पुन्न करा दे ओ तुस। जेह्ड़ा कट्ठे बेहियै आखदे, साढ़े पद्म पुराण च लिखे दा ऐ, जेह्ड़ा अन्न दान करदा ऐ, महाराज जी, उसी कदें बी जमदूतें दा मूंह निं दिक्खना पौंदा। जिन्न अन्न दान कीते दा, उसी जमपुरी च निं जाने पौंदा। अन्न दान करने आह्ले, ओह्दे लेई रस्ता बाईपास होंदा, बाईपास ते ओह्दे लेई रस्ता बने दा होंदा। तो इस करियै जरूर सारे पिंडा दे लप लप चौल पेदे होने, लप लप चौल, दाल, पैसा, एह् पुन्न होई गेआ महाराज जी, बड़ा बड्डा पुन्न होआ। बस इ'यै भगवान कोलू मंगना, भगवान मेरे हत्थ इ'यै ले कम्मां च अग्गें रौह्न, इ'यै ले पुन्न करने च मेरे हत्थ इ'यां रौह्न, ते जिसले पाप करना होवे ते उसले मेरे हत्थ इ'यां होई जान। आखदे उस्सा समें भगत कबीर ने कनाड़े चुक्केआ ते बंसी आह्ले ने उप्परा सतड़ी फड़ी लेई। चली पे बाणिया दे घरा गी। केह् आखदे? भगत कबीर जी ने चुक्केआ कनाड़े ते प्रभु राम ने सतड़ी लाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। हरि बोल, श्री राधे, हरि बोल। हरि बोल। तो आखदे उस्सा समें जिसलै बाणिये दे घरा कोल कबीर पुज्जे, लोई गी कनाड़े दा तुआरेआ, आखन लगा, "लोई, तू जा अंदर, वचन पूरा करी आ, ते मैं बाहर बौह्ना।" इस पासे ड्योढ़ी उप्पर कबीर बेही गेआ, इस ड्योढ़ी उप्पर बंसी आह्ला बेही गेआ। लोई गी अंदर भेजेआ गेआ। अड़ेआ, जेह्दे कन्नै भगवान आ, ओह्दा कोई केह् बगाड़ी सकदा? तो केह् आखदे? भगत कबीर जी बाहर खड़ोते ते लोई ने कुंडा ठनकाया, बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। जय हो। इ'यै ले लोकें दे कन्नै रब होंदा महाराज जी, जिन्नै सारा दिन रब दा नांऽ लैना, रब ओह्दे कोलू दूर थोड़े होंदा, ओह्दे अंग संग गै फिरा दा होंदा। आखदे जि'यां भगवान बाहर खड़ोते, लोई मैह्लें च गेई। बाणिया दे मैह्लां विच पुज्जी लोई, बाणिया दे मैह्लां विच पुज्जी लोई, ते बाणिया सेज बसाई, बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। हरि बोल। ओह् आखदे उस्सै समें माता लोई केह् करा दी, जिसलै बाणियें दे मैह्लें च पुज्जी ना, ते चेहरा खिले दा महाराज जी, परमात्मा दा भजन करदी ही। बाणिया सोचा दा, अद्धी राती आई, बाहर इन्नी मूसलाधार बरखा पवा दी, एह्दे पैर बी सुक्के, गलियें चिक्कड़, एह्दा बाल बी सुक्के, एह्दे कपड़े बी सुक्के, इड्डी दूरा एह् सुक्कम सुक्की कि'यां आई? ते कन्नै चेहरा एह्दा खिले दा। बाणिया पुछदा केह् ऐ? आखदा, "तूं दस्स कि पैरें दा सुक्की कि'यां आई ते सिरा दा सुक्की कि'यां आई? बाहर ते बरखा ऐ।" केह् आखदा? पैर बी सुक्के लोइये ते तेरे बाल बी सुक्के, किस बिध सुक्की आई लोइये नी तेरे कौन परौह्ने? दस लोइये नी तेरे कौन परौह्ने? ओ दस लोइये नी तेरे कौन परौह्ने? भागां वाली दे घर सनत परौह्ने। माता लोई दे घर सनत परौह्ने। कर्मां वाली दे घर सनत परौह्ने। भागां वाली दे घर सनत परौह्ने। जय हो। हरि ओम। ते माता लोई केह् आखदी, कि'यां पैरें दा ते सिरा दा सुक्की आई आं में। सुन बाणिया, मेरे पति जी ने चुक्केआ कनाड़े ते पैरें दा सुक्की आं, ते सिरा दा कि'यां सुक्की आं? प्रभु राम ने सतड़ी, बंसी आह्ले ने सतड़ी फड़ी दी ही उप्परा, इस करियै कपड़े बी सुक्के ने। बाणिया डरियै आखन लगे, "सदैन ते निं होई गेदी ऐ? बंसी आह्ला? कुत्थै तेरा पति ते कुत्थै बंसी आह्ला?" आखदी, "ओह् तेरे बूहे दे बाहर बैठे दे।" जिसलै आखे ना तेरी ड्योढ़ी दे बाहर बैठे दे, बाणिया सोचा दा झूठ ऐ मारा दी एह्। जा दिक्खिया बाणिया, जिसलै बाणिया गेआ दरवाजा खोलदा, इद्धर मुरली आह्ला बैठे दा ते इद्धर कबीर बैठे दा। महाराज जी, बाणिया डरी गेआ, लोई दे कन्नै भगवान चला दा। संत सेवा करदी ही ना, साधु सेवा करदी ही। साधु सेवा जिसी परमात्मा दिंदा ना, महाराज जी, ओह्दे बड़े पुन्न होंदे। ते जिसले बाणिया ने दिक्खेआ ते डरदा मारा दौड़दा अंदर आया। केह् आखदी? मेरे पति जी ने चुक्केआ कनाड़े ते प्रभु राम ने सतड़ी लाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। मेरे औनगे परौह्ने, मेरे औनगे परौह्ने, घर संत परौह्ने, घर संत परौह्ने, माता लोई दे घर संत परौह्ने। हरि बोल। माता लोई आखदी, "बनिया, जे संतें गी घर सद्दना ई, ते इक कम्म करेआं।" आखन लगा, "मां, तूं ऐ मेरी गुरु ते तूं ऐ मेरी मां। अज्ज दे बाद च मेरा बी जीवन पापिया दा बदली ओड़। मी बड़े पाप कीते दे न, मेरा बी जीवन बदली ओड़।" ते माता लोई आखदी, "जे जीवन बदलना ई, संत घर बुलाने, ते इक कम्म करेआं।" आखन लगा, "केह् कम्म?" माता लोई आखदी, "संत उसले औने नी, कुसले? ओ झूठ ना बोली बाणिया, ते पूरा तोली।" अज्ज दे बाद झूठ नहीं बोलेआ ते पूरा तोलेआ। झूठ ना बोली बाणिया, ते पूरा तोली, पास कुदेआ लाई बाणिया वे तेरे औनगे परौने। घर बाणिया वे तेरे औनगे परौने। घर बाणिया वे तेरे औनगे परौने। भागां वाली दे घर संत परौने। कर्मां वाली दे घर संत परौने। माता लोई दे घर संत परौने। श्री राधे हरि बोल। जय हो। तो उस मौके बाणिया केह् आखदा, "मां, जि'यां तू आखगी, में इ'यां मनदा जाना।" सब तू बड्डा मंत्र केह् होंदा? जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन करदा, ओह्दे कोला बड्डा कोई मंत्र नहीं होंदा। मंत्र मूलम गुरु वाक्यम। मंत्र केह् ऐ? गुरु दी आज्ञा। गुरु दी आज्ञा गै मंत्र ऐ। आखदे ना, बुल्ला शाह पिंडा कोलू बाहर औंदा हा ते उसी फतवा लग्गी गेआ भई तू मसीत की नहीं जंदा? मौलवियें फतवा लाई ओड़ेआ भई एह् मसीत नहीं जंदा, इसी फतवा लाया जाए। तो मौलवी कट्ठे होए, आखन लगे, "बुल्लेआ, तेरे बाबे पड़दादे मसीत जंदे हे, तू की नहीं जंदा?" ते बुल्ला शाह केह् आखदा? आखदा, "बुल्ले नू लोकी मत्ती दिंदे, तू जा बिच मसीती, बिच मसीती की कुछ हुंदा जे दिलू नमाज ना कीती। बाहरू पाक कीते की हुंदा जे अंदरू ना गई पलीती।" तो आखदे उस्सा समें फतवा केह् लाया बुल्ले गी कि पैरें संगल पाओ ते पूरे शैह्र च धरीको इसी। पैरें रस्सा पाइयै ते इसी धरीकना पूरे शैह्र च। एह् मसीत नहीं जंदा। ते भाई, इ'यै ले जेह्ड़े महापुरुष होंदे, ओह् खुद मसीत होंदे, ओह् खुद मंदर बनी गेदे होंदे। उ'नेंगी केह् लोड़ ऐ मसीत जाइयै? हून रविदास हे ते उसी लोक आखदे, "तू गंगा नहीं न्हौंदा," ते गंगा ते ओह्दे बट्टे दे ख'ल्ल ऐ। एह् ते खुद गंगा होंदे इ'यै ले महापुरुष। गंगा दे न्हौन पापी बंदे, ओह् ते खुद गंगा बनी गेदे होंदे। ते उस्सै समें रस्से पाइयै ना गिट्टें गी ते धरीका दे हे पूरे शैह्र दे विच। ते जिसलै गुरु दी कुल्ली आई ना, बुल्ले शाह दे गुरु दा डेरा आया, अनायत शाह राई दा, ते बुल्ला शाह आखदा, "2 मिंट रुकी जाओ, मिगी नमाज करी लैन दे।" उ'नें आखेआ, "इत्थै ते मसीत गै नहीं, तू नमाज कुत्थै करनी?" उ'नें आखेआ, "तुस जाओ मसीती, ते मेरी मसीत ऐ गुरु दे दर्शन। गुरु दे दर्शन गै मेरी हज ऐ।" ते जिसलै गुरु दे डेरे कोल पुज्जा ते आखना, "2 मिंट सिर्फ रुकी जाओ।" लहू लुहान होई गेदा हा, सड़का पर पूरे लहू बगा दा हा, धरीकदे लेआ दे हे। जिसलै गुरु दे डेरे कोल पुज्जा, रौला पेआ ते गुरु ने दिक्खेआ, ते झांकी मारी ते कौन ऐ बाहर? ते दिक्खेआ सामने बुल्ला शाह लहू लुहान होए दा। ते बुल्ला केह् आखदा? बुल्ला आखदा, "ओ सच्चेआ पातशाह, अजें बी मेरी परीक्षा पूरी नहीं होई, अजें होर परीक्षा लैनी आ।" ते केह् आखदा? आखदा, "इक बारी कदें तू मेरे अल दिक्खी ओड़े।" गुरु गी आखदा, "कदें इक बारी तू मेरे अल दिक्खी ओड़े ना, ते मेरियां सट्टां जेह्ड़ियां ना, एह् जेह्ड़े जख्म जेह्ड़े न, मिगी मासा दर्द नहीं होवे, तेरे दिक्खने कन्नै गै मेरी दर्द बंद होई जाए।" ते केह् आखदा? साडे वल मुखड़ा मोड़ वे प्यारिया, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। आपे पाइयां कुंडियां तूं, आपे खिचदा डोर नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। आखा दा आपे कुंडियां पाइयै खिच्चना। भई वाकया जिसी ओह् कुंडी पाइयै खिचदा ना, उसी बलाई लैंदा महाराज। हुन तुस आए ओ ते तुसें कु'न सद्देआ? कु'न सद्देआ होग? रस्ते जंदे तुस आखेओ कुसै गी सत्संग नहीं आए ते उ'न्न केह् आखना, "अजें रब ने सद्दे दा गै नहीं।" इसदा मतलब जेह्ड़े आए दे न इ'नेंगी रब ने सद्दे दा, जेह्ड़े आए दे न इ'नेंगी रब ने सद्दे दा। किरपा ऐ ओह्दी ते तां आए दे। तो उस्सा मौके केह् आखा दा? बाणी आखा दा, "तेरी मन्नग में, तू है मेरी गुरु। झूठ ना बोलंग मां ते पूरा तोलंग, पास तू देंग लाई माए नी, मेरे औनगे परौह्ने, अजमाए नी। मेरे औनगे परौह्ने, दस माए नी। कदूं औनगे परौह्ने, भागां वाली दे कर सन्नत परौह्ने, करमां वाली दे कर सन्नत परौह्ने, माता लोई दे कर सन्नत परौह्ने। जय हो श्री राधे। तो लास्ट बंद च माता लोई आखदी बाणिया गी, "बाणिया, जे संतें गी बुलाना ई ते इक कम्म करेआं।" केह्ड़ा? "ओ राम राम कहना बाणिया, ते सदा सच बोलना। ओ राम राम कहना बाणिया, ते सदा सच बोलना। सब दा करेआं भला बाणिया वे, तेरे औनगे परौह्ने।" कर बाणिया वे, तेरे औनगे परौह्ने। कर बाणिया वे, तेरे औनगे परौह्ने। भागां वाली दे कर सन्नत परौह्ने। करमां वाली दे कर सन्नत परौह्ने। माता लोई दे कर सन्नत परौह्ने। उस्सा समें माता लोई ने रब पाया, आपूं ते पाया, पर बाणिया गी बी रब दे चरणें लाया। संत आपूं ते रब दा भजन करदे, कन्नै लोकें कोलू बी रब दा भजन करवांदे। कैह्ली? उ'नेंगी पता ऐ, केइयें जन्में दा एह् जीव भड़का दा ऐ, जिन्ने धोड़ी रब दा भजन निं करग, इदी बेचारे दी खलासी है निं। इ'यां इन्न भड़कदे रौह्ना। कोई ना कोई रिश्ता भगवान कन्नै जरूर बनाइयै रक्खना। खैर, इस संसार दे विच आइयै पाप ते अस सारे गै करने आं, पर भगवान आखदा कि जिन्ना मर्जी भी कोई पापी होग ना, मेरी शरण च आई जाग ते मैं उसी अपना बनाई लैगा। इन्ना दयालु ऐ परमात्मा। आखदा, मेरी शरण च आ, मैं तेरे पाप नहीं दिखंग, मैं तेरे अवगुण नहीं दिखंग, तू औने आह्ली गल्ल कर मेरा। तो तां आखदे, मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। हरि बोल श्री राधे। हरि बोल। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, है कोई अपना, हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। दी खाकशानी। तेरे लिए जानी। दर दर की खाकशानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे। हां। तो मैं सना दा हा कि कुरुक्षेत्र दी मिट्टी, धूड़, जेदे शरीर कन्नै स्पर्श करे, ओह् मुक्ति पांदा। उस मिट्टी च ऐसी केह्ड़ी गल्ल ऐ? भगवान कृष्ण ने पूरा देश छोड़ियै ते कुरुक्षेत्र की 18 अक्षौहिणी सेना दा युद्ध कराया? आखदे कुरुक्षेत्र गी वरदान ऐ सतयुग दा कि कुरुक्षेत्र जेह्ड़ा मरग, ओह् मुक्ति प्राप्त करग। की कि सतयुग विच इक राजा कुरु होए। एह् महाभारत युद्ध ते द्वापर च होया, मैं सतयुग दी गल्ल करां। सतयुग विच इक राजा कुरु होए, ओह् दिल्ली विच राज करदा। उस राजे गी कोढ़ पेई गेई। कोढ़ पेई गेआ ते ओह्दा शरीर गली गेआ। एह् बी कोई पाप होंदा। पाप कीते बगैरा ना गै रोग लगदे ते पाप बगैरा ना गै बंदा दुखी होंदा। एह् जेह्ड़े दुख, एह् बी पाप होंदे, जेह्ड़े रोग होंदे, एह् बी पाप होंदे। बंदा पाप करना छोड़ी ओड़े ते ना ओह् रोगी होंदा ते ना ओह् दुखी होंदा। राजे कुरु गी कोढ़ पेई गेई। पूरी दुनिया दे डाक्टर वैद उन्न सद्दे, पर ओह्दा कोढ़ साफ नहीं होआ, क्योंकि पाप जेह्ड़ा हो। ते उस्सा समें इक चीज होर ऐ, पाप दा बंदा प्रायश्चित करे ते ओह् पाप खत्म होई जंदा। जिस पाप दा पश्चाताप करो, ओह् पाप खत्म। पाप गी प्रकट करना ते पुन्न गी छपालना। जिसलै अस पाप गी छपालने आं ते ओह् पाप मता होंदा जंदा। जेह्ड़ी चीज छपाली छपाली रखगे, ओह् चीज बधनी ऐ। ते पुन्न गी छपालना ते पाप गी प्रकट करना। राजे परीक्षित कोलू ते पाप होया, सप्प पाई ओड़ेआ उन्नै इक महात्मा दे गला च, पर उन्न प्रायश्चित कीता, जेह्दे कन्नै ओह्दा पाप इत्थै मुक्की गेआ। जिस पाप गी मनुक्ख छपालदा ऐ, ओह् चीज बधदी जंदी, बधदी जंदी। पाप गी नहीं छपालना, पुन्न गी छपालना। तुस दिक्खो, खेतरा च जेह्ड़ा बीऽ सुट्टने अस, जेह्ड़ा धरती दे ख'ल्ल आई जंदा, ओह् उसी किन्ने पौधे लग्गी जंदे, ते जेह्ड़ा बीऽ उप्पर औंदा, ओह् पड़ी जंदा ते जां कुतै कां खाई ओड़दे। इ'यां गै पुन्न गी असें छपाली छपाली रक्खना ऐ ते पाप गी असें इत्थै गै खत्म करना ऐ। पाप नहीं कन्नै लेने ऐ। तो आखदे राजा कुरु इक बारी रथ उप्पर बैठा ते दिल्ली दा चलियै जिसलै कुरुक्षेत्र आया ते कुरुक्षेत्र जंगल। ओह् केह् करा दा हा कि जंगल दे विच शिकार खेला दा हा। राजे गी शौक होंदा हा शिकार खेलने दा। जिसलै ओह् तीर चला दा हा ते जिसलै ओह् बियाबान जंगल च पुज्जा ते ओह्दे तीर मुक्की गे। जिसलै तीर मुक्की गे ते उस राजे ने सोचेआ, "हून में जंगल च बाहर कि'यां निकलना?" क्योंकि बड़े भयंकर हिंसक जीव न इत्थै। ते ओह् केह् करन लगा, ओह् जेह्ड़े तीर चलाए दे हे ना, ओह् तीर मुड़ियै कट्ठे करन लगा। जित्थे इस मौके ब्रह्म सरोवर बने दा, तुसें दिक्खेआ होना कुरुक्षेत्र, बड़ा बड्डा सरोवर जित्थे लोक न्हौंदे, उसी ब्रह्म सरोवर। उसलै ओह् सरोवर जेह्ड़ा इक सप्पड़ी टाइप दा। कुरुक्षेत्र दे विच उस सरोवर दे विचों जिसलै उन्नै तीर इ'यां चुक्केआ ना, हत्थ ओह्दा डुब्बेआ इन्ना पानिया च, ते ओह् जिन्नी जगह पानिया च हत्थ डुब्बेआ, इन्नी जगह ओह् हत्थ साफ होई, ओह्दा कोढ़ साफ होई। राजा कुरु हैरान होई गेआ कि कोढ़, में सारी दुनिया दे डाक्टर वैद दस्सी ओड़े, मेरा कोढ़ साफ नहीं होया। पर इस पानिया च केह्ड़ी गल्ल ऐ कि जित्थै हत्थ डोबेआ में तीर कड्ढने लेई ते हत्थ साफ होई गेआ, ते जे में सच्चे मुच्चे इत्थै न्हांग ते मेरा शरीर बी साफ होई सकदा ऐ। तो राजा कुरु उस सरोवर दे विच स्नान कीता। राजा कुरु जि'यां उत्थै सरोवर च राजा न्हाता, राजे दा शरीर साफ होई गेआ। जिसलै साफ होई गेआ ते राजे कुरु ने सोचेआ, "हुन में दिल्ली निं जाना, हुन में इस कुरुक्षेत्र गी बसाना ऐ, अपने नांऽ कन्नै इस जगह दा नांऽ रक्खना, अपने नांऽ कन्नै एह् क्षेत्र बसाना ऐ।" ते ओह् जेह्ड़ा राजा कुरु हू, ओह् कुरुक्षेत्र डेरा लाई लेआ। जिसलै कुरुक्षेत्र डेरा लाई लेआ, ओह्दा कोढ़ साफ होई गेआ। उत्थै बेहियै ते ओह् फिर कुत्थै भला? ब्रह्म सरोवर दे विच। ओह् जेह्ड़ा ब्रह्म सरोवर ऐ कुरुक्षेत्र, उत्थै न्हौने कन्नै ओह्दा कोढ़ साफ होआ। उन्न इस सरोवर गी प्रकट कीता। उस राजे ने इस जगह दा नां कुरुक्षेत्र रक्खेआ, अपने नां कन्नै रक्खेआ। राजे ने उत्थै बड़ी तपस्या कीती, बड़ी ज्यादा तपस्या। तपस्या करदे करदे राजे दा शरीर सुक्की गेआ। इक दिन उस राजे दी तपस्या उप्पर खुश होइयै भगवान आए, कृष्ण भगवान। एह् सतयुग दी गल्ल करा ना। भगवान आए, भगवान ने आखेआ, "राजा, तेरी तपस्या पर मैं खुश होया, कोई वरदान मंग।" ते राजे कुरु ने वरदान मंगेआ हा सतयुग च कि हे भगवान, मिगी एह् वरदान देओ, अज्ज दे बाद च जेह्ड़ा इस कुरुक्षेत्र दी धरती च मरग, ओह् मुक्ति गी प्राप्त करग। मिगी एह् वरदान चाहिदा। भगवान ने आखेआ, "जा राजा, अज्ज दे बाद च एह् जेह्ड़ा क्षेत्र ऐ, एह् तेरे नां कन्नै होग, इस जगह दा नां कुरुक्षेत्र होग, तेरा नां कुरु ऐ। और जेह्ड़ा इस धरती दे विच मरग, जेह्दे शरीर कन्नै मिट्टी स्पर्श करी जाग, ओह् वैकुंठ लोक गी जाग, ओह् मुक्ति प्राप्त करग।" उस राजे ने भगवान कोलू वरदान मंगे दा। इस गल्ला दा कृष्ण गी पता, भगवान गी पता हा कि इस जगह च मिगी वरदान दित्ते दा राजे कुरु गी सतयुग बिच। ते तां करियै जिसलै महाभारत दा युद्ध होना हा द्वापर युग च, ते भगवान कृष्ण ने सोचेआ कि मेरे सामने मरन लोक ते नरक आई जान, ते फिर मेरे दर्शनें दा फल केह् ऐ? तो राजे भगवान कृष्ण गी उसलै पुछदे न कौरव पांडव कि युद्ध कुत्थै होना चाहिदा? ते भगवान ने उसलै आखेआ कि एह् युद्ध कुरुक्षेत्र होना चाहिदा। भगवान ने पंज पांडव भेजे। अग्गें केह् दिखदे पंज पांडव? इक पिता खेतर गी पानी ला दा ते ओह्दा निक्का जेहा बच्चा पिच्छे रुट्टी लेइयै गेआ ते ओह्दा नक्का टुट्टी गेदा हा। उन्न केह् कीता, जेह्ड़ा बच्चा रुट्टी लेइयै गेआ, उस बच्चे गी बड्ढियै ते नक्के च पाइयै ते उप्पर मिट्टी देई ओड़ी। ओह् पांडव दिक्खा दे हे। पांडव वापस भगवान कोल आए, आखन लगे, "प्रभु, एह् बड़ी निर्दयी धरती ऐ। इक प्यो ने अपने बच्चे गी नक्के च धरियै मारियै ते उप्पर मिट्टी देई ओड़ी।" ते उन्नै आखेआ, "पुच्छो उसी कैह्ली दित्ती?" जिसलै उसी पुच्छेआ जिमीदार गी, ते उन्नै आखेआ, "में पुत्तर गी मारेआ नेईं, में पुत्तर गी अपने कोलू पैह्ले भगवान दे घर भेजेआ, क्योंकि इस धरती पर वरदान ऐ कि जेह्ड़ा मरग ओह् मुक्ति गी प्राप्त करग।" तो पांडवें जाइयै भगवान गी सनाई एह् घटना। भगवान ने आखेआ, "फिर एह् युद्ध जेह्ड़ा कुरुक्षेत्र दे मैदान च होग, जिन्ने लोक मरगन सब सुर्ग आई जाग, सब सुर्ग आई जाग, क्योंकि इस धरती गी वरदान दित्ते दा राजे कुरु गी।" भगवान ने वरदान सतयुग च दित्ते दा हा इसी, तां एह्दा नां कुरुक्षेत्र पेदा। तां में सना दा कि गंगा जल कुसै दे शरीर कन्नै स्पर्श होवे ते ओह् बी सुर्ग आई जंदा, ते कुरुक्षेत्र दी मिट्टी कुसै शरीर कन्नै स्पर्श होवे ते मरे, ओह् बी मुक्ति गी प्राप्त करदा, ओह् बी स्वर्ग गी जंदा। ऐसा साढ़े शास्त्रें च लिखे दा। ते आओ, हून समां होई गेआ, लास्ट भजन गाने आं, जेह्ड़ा महात्मा जी साढ़े आखा दे न, ओह्दे बाद च फिर आरती करने आं। आरती च फिर सारी संगत लेई लंगर प्रसाद बने दा। 3 दिन दा सत्संग है, अज्ज तीसरा दिन एह् समाप्त होई गेआ। आओ, लास्ट भजन गाइए फिर। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ माड़े बेह्ड़े, ओ माड़े बेह्ड़े। लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदे आ माड़े बेह्ड़े, ओ आ माड़े बेह्ड़े। साइयां, कदे आ माड़े बेह्ड़े, ओ आ माड़े बेह्ड़े। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरदियां मैं हाय बाग शदाइयां। फिरदियां मैं हाय बाग शदाइयां। साइयां, साइयां, कदे आ माड़े बेह्ड़े, आ माड़े बेह्ड़े। साइयां, कदे आ माड़े बेह्ड़े, आ माड़े बेह्ड़े। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तुंदा मैं जंगल बेलां रोई। तुंदा मैं जंगल बेलां रोई। ढूंढना सारा जहान वे। मैं ढूंढा सारा जहान वे। कदे आ माड़े बेह्ड़े, ओ आ माड़े बेह्ड़े। साइयां, कदे आ माड़े बेह्ड़े, ओ आ माड़े बेह्ड़े। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक वारी आजा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आजा मेरे बोरी वाले साइयां। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। नाइयां दी लाज पाल वे। नाइयां दी लाज पाल वे। दतिया वड़ वेड़ियो आ वड़ वेड़े। साइयां, दतिया वड़ वेड़ियो आ वड़ वेड़े। हरि बोल, हरि। कद लेई मैं बंद करां अक्खां दियां वारियां। कद लेई मैं बंद करां अक्खां दियां वारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। साइयां। साइयां, दतिया वड़ वेड़ियो आ वड़ वेड़े। साइयां, दतिया वड़ वेड़ियो आ वड़ वेड़े। हून सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। ओह्दे बाद च फिर लंगर भंडारा जो बने दा ओह् सारे प्रसाद खाइयै जाना सारे। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। योग्य विठ्ठल पावे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख संपत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिन और न दूजा। प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। ईश्वर तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता स्वामी, तुम रक्षा करता। मैं मूरख खल पापी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर विषय, विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई नित गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण।